त जय जोहार संगवारी मन, मोर नाम है सोनू और स्वागत है आप मन के मोर एक अउ नया ब्लॉग म। त संगवारी मन, जानत हमन गिरौदपुरी आए ना, ओला जगह घूमे के बाद चरणकुंड अउ मंदिर घूमे के बाद हमन अब जात हन अमृत कुंड की ओर। त चला, ये वीडियो में आप मन ला अमृत कुंड के दर्शन कराहा। धीरे धीरे हमन चरणकुंड ला निकल के आगे बढ़त हन। त वीडियो में बने रहिहा, अउ वीडियो अच्छा लगी त लाइक और चैनल सब्सक्राइब कर दहा। चला फिर चलथन। त संगवारी मन देख सकत हच, अमृत कुंड जाए वाला रास्ता में भी आप मन ला ऐसे दुकान वगैरह मिल जही, जहाँ से आप मन खरीद सकत हच, देख सकत हच मूर्ति वगैरह, बाबा जी के फोटो वगैरह, ये जैतखाम वगैरह अउ माला मुंदरी। तो हर तरीका से पूजा सामग्री वगैरह आप मन ला मिल जही। ओकर अलावा भी बहुत सारा शॉप हे, जेमा आप मन ला खाए पिए बर भी मिल जही, अउ कुछ खरीदना चाहे तो वो भी मिल जही। देख सकत हच सामने अमृत कुंड लिखाए हे, अउ धीरे धीरे हमन अमृत कुंड के ओर जात हन। त संगी मन, धीरे धीरे हमन जात हन अमृत कुंड की ओर। और देख सकत हच रास्ता कुछ ऐसे हे, अगल बगल में देख सकत हच पूरा हरियाली, मस्त पेड़ वगैरह। ये साइड में भी देख सकत हच जंगल वगैरह। तो बहुत ही हरियाली हवय, बहुत ही सुंदर नज़ारा है। बीच बीच में से शॉप वगैरह भी, दुकान वगैरह भी हवय। अउ अभी तो थोड़ा श्रद्धालु कम हे, काबर आज थोड़ा घाम भी हवय अउ पानी बरसात के समय रिहिस त। बाकी फिर भी देख सकत हच बीच बीच में आप मन ला श्रद्धालु मिल जही देखे बर। तो देख सकत हच दूर दूर से लोग मन यहाँ आथे अउ अपन समय निकाल के हर जगह दर्शन करथे। यहाँ के एक दर्शनीय स्थल तो है ही है, साथ में साथ पिकनिक स्पॉट की तरह भी यूज होथे। हालांकि सादा सरबदा की तरह से पिकनिक मना सकथे यहाँ। काबर हम जानत हन बाबा जी सतनाम धर्म के अउ मांस मदिरा के सेवन ला सब ला वर्जित करथे, तो ओकरे बर अपन शाकाहारी टाइप में आके आप पिकनिक वगैरह भी मना सकत हव, रही के खा पी सकत हव, जेवन वेवन बना के खा के अलग-अलग जो दर्शनीय स्थल है, मंदिर वगैरह सब दर्शन कर सकत हव। अउ देखा संगवारी मन, हमन आ गेन अमृत कुंड म। अमृत कुंड आए के बाद कुछ ऐसा नज़ारा आप मन ला देखे मिलही, देख सकत हव सामने के नज़ारा कुछ ऐसा है। अउ यहाँ भी लिखे देखा, जूता चप्पल बाहर रख दा। तो चला जूता चप्पल बाहर रखे के बाद हमन फिर अंदर जाबो। अउ जैसे ही अंदर प्रवेश करे देख सकत हव अमृत कुंड साफ साफ लिखे हुए। और यहाँ भी आप मन ला नारियल वगैरह मिल जाही, देख सकत हव। प्रसाद वगैरह के लिए भी देख सकत हव, ये सब भी मिल जाही। अउ बोतल वगैरह भी यहाँ भी उपलब्ध है, पानी उनी ले जाए बर। अउ देख सकत हव मंदिर वगैरह, अउ ये जैतखाम वगैरह, इन ला अच्छा से दिखाहा आप मन ला। एक जैतखाम अउ अमृत कुंड ये हरे, और एक मंदिर फिर ये भी है। अउ एकर ठीक बगल से फिर जाथे आप शेर गुफा, बघवा माड़ा जेला कहिथे, ओमा भी जा सकत हव अद्धा म, पहाड़ म चघत चघत। अउ ये हर हेवय मेन अमृत कुंड। चला एक बार अच्छा से एकर दृश्य दिखात हव। त संगवारी मन देख सकत हव, ये हेवय अमृत कुंड, अउ एमा से आप इसे पानी उनी निकाल के पानी ले जा सकत हव, आप पी भी सकत हव। बहुत ही चमत्कारिक पानी ये ह। अउ देख सकत हव, अलग-अलग मंदिर अलग से यहाँ बने हुए बाबा जी के, तो एमा भी आप मत्था उत्था टेक सकत हव। देख सकत हव, जोड़ा जैतखाम भी है, इधर भी एक मंदिर हवय। तो बहुत ही सुंदर ये जगह अउ अच्छा वातावरण देख सकत हव अमृत कुंड आके आप ला बहुत अच्छा लगही। ये देख सकत हव जोड़ा जैतखाम वगैरह, और ये हवय फिर मंदिर मुख्य। यहाँ भी जैसे अन्य मंदिर में थे वैसे बाबा जी के ये सिंहासन वगैरह। तो अमृत कुंड के जो जगह है कुछ ऐसा हवय। देख सकत हव, ये हवय मुख्य मंदिर, अउ एकर ठीक बगल से जाथे एती से शेर गुफा, बघवा माड़ा जेला कहिथे। त अभी तो देख सकत हव, रास्ता वगैरह भी ठीक ठीक नहीं, काबर उतना आदमी अभी जावत नहीं है। मेला टाइम फुल एमा जाथे आदमी मन देखे, दर्शन करे, और धूप भी बहुत है, त हमन भी अभी नहीं जावन। त ये वीडियो में मैं आप मन ला अमृत कुंड तक ही ब्लॉग ला दिखाए हवं, और ये जगह ला, ये वीडियो ला समाप्त करबोन। अगले वीडियो में आप मन ला एक और नया जगह गिरौदपुरी के ओकर साथ में मिलबोन। तो चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहा। चला फिर ठीक है, वीडियो में अतना ही। जय जोहार, जय सतनाम और जय छत्तीसगढ़।